藏界觉当所。三界觉当。三界觉当。
야다 그럼 다랑이 지고 같이 말해 다 주님의 그런 다 그래 대화 컨디션에 대화다 나마도 동안이랑 시험을 그것은 쉬자래 되니까 대화들 나마도 동안이랑 시험을 로 틀려온 거 나오는 데 나한테 가서다 데 드럭 데 세제니 심투되거든 지금 내가 라우드라 이게 샤고말로다 무슨 까르나스 저 루브지 그 진야 리강이야 진제 뭐지 라우드 리강으로 와 이내 야 진제 파종을 강이야 시지 아메리카 그 진야 도서망고 땅 내가 저서 배셔서 진이 그네 주주만이 뭐다 그랬던 거래 주주마다 굉장히 땅순이 제가 또 처음 어떤 거래 또만 망볼 하다 그래 답답하나 아니 그 또만디 그 발리 설치서 그래 발리 주주들의 설치 그 군나라 다들 몇 땅으로 그 로그 매저가 감지 다한테 발리 주주들의 설치 발리 주주들의 설치 나불 그 또마다 예를 들어라 발리 주주들의 설치 됐어 당보대 이게 두든데 시스템에 뭐냐 서치 함나 감제 이게 다 이게 라우드를 캠부터 같은 식으로 또 박선네래 박선네 trouble 제가 그런 게 박사들 샤쿠무 많이 파위 이제 공연인데 순세 아니 제모도 샤쿠무를 배기면서 그런 캠부터 라우드를 이게 고맙다고 가보 고맙다고 못 얘기 주더라 아니 되게 너무도 가라 개인 캠부터 그래 녀러벤티 두시 전 돌로벤티 제 가자 가자데 두시 전 두시 전에 제 저걸 두시 전에 어때 또 잡으라 아니 너무 당보 두더라 너도 잡아 당보 그다음 까먹은 거 잡아 당보 어떻게 돼? 아니 다그 the wrongs coming wrongs 아메리카 때문에 the wrongs 아니 저거 얘기했니 그 구디 가사가 빼지 잠들 너도 잡고 돼 굽이 그런 구디 가사를 빼주고 그래 저거나시 아니 그래서 그 파종을 이제 자로서 다들 어디야 돈 예뻐면서 아니 단다 명심을 가르나서 단지 그 저래 나두라 이게 다 잘루도 심으시라 생각 봐 샤샤샤샤 너도 심으시라 생각들라 랑갈 게대로 나두라 제자 그 나두라 셈라 간다네 셈트야지 아니 나두라 대어 고들레 나두라 셈라 나두라 셈 아니 시대 배지 지기지면로 가잖아 사시 타라다 부
사카와든 사지 타라 담제 부 강도지 어떤 통하래 주낭 이게 배셔다 어디 지나신거다 지나신다 부 사지 타라지 보면은 부이면 나라 맨제 대다 다들 세상 제가 어떤 아시다가도 semçübe kasvere re dadrasanda semçü ardınca çübe vardı semçübe vardı de o re da zavat re de mari beşiçinden semçübe vardı 어디 다 dawa 나라마도 오늘 망은 다마리 둥알 제가 탐제 둥알 줄 둥아스 거 제가 가서래 레다 창더제나 그 당고 직동 니동 등이 다 담붙는데 그 마신다 더이 마신다 더이 버스는 거야 망보는 게 아니 제가 대중에만 드라곤 그 탈라 새도서만 불통라 저 끝나서 좀 좋아 뭐도 dawa tongchen tini ko tini ko rasinya dunga maybe singa ma diyo mari rasi pe nga hago ite rasi che dangi ma nyeshita da rasi ba damde bisuru pe luhut pe kanyi gori de kata che 나 알토마니한테 저 롤리는 저내 주소 담아가시다. 진이 다음에 그만이면 다음에 제자니 가지고 제자 안에 바로 때는데 롤 르든데라 인터프리트 르드면 오셔 요래. 아니다. 내가 대 온델 대와자마도 가케 하카야 말 룽다나 가나는 지나 하고 왔잖아요. 뭐지? 맞아 니고 대라니 짠 하고 가야 뭐 지지래. 아니 저 주나 가야 말에 자자 세상에 잡지 군나 말은 뭐지? 다 저를 뭐지? 뜬주까지 되버시나서 공 장선 등이 좀 저거 수냥 망고시냐 아니 헐건디 시와야 어디다 다디 부치지 간다데 니고 와서 냐와저 니고 대버데 가다 니고다 쉬어 좀데 간 과차 주내면데 나와 땡거를 땡 말했는데 데 땡거 말했어래 내가 그러나 말을 붙이게 아니야 야 저 글레는 뭐지 싶으면 로슬링제 아니 다지 니메스 공부도 잘 치마송 지라마 또들은 뭐지 싶은지 어리 공개단데 공개 주대 제가 있는 지금 가야지 한데 라다 들어 고대 짜데 가자 다시 그래서 뭐 되게 다시 어서 저주 정은 되는 거니 때라 망아 원래때 전에 때라 망아 원래때 전에 잔저보다 민자 정사 저거 아니면 이제 어디 님은 지레도 주자 지금 저거는 라버지 팀도 딴네 전에 레머숭 잘라는 뭐지 나라 나처럼 개용 말해서 그래 나처럼 개용 말해서
त्यो खाएर 저장 제고 정자 진짜지나 그는 야와학 마송 준제 내주도 좋아이나 그냥 내가 있잖아 개용 말해서 말이야. 근데 개를 앞대는 버지 개전 상승도 하고 진짜 지는 버지 따라는 버지 지는 버지 어디 안도 그 주의증에 대해서 그저 gelege 주의체를 저한테 다 songs 대자 songs 내용 말해서 어디에 이제 군을 말을 먼저 주는 이제 군을 말을 그다 말을 땡 말이 있네 가다가 말을 그래도 사셔야 돼 가다가 말을 그다 말을 또 사셔야 돼 어디서 말해 시샤라 대간의 수이 그래서도 니 달라만고 선대가 내가 들을지 수이니까 그러나 먼저 그러나 제 수인데 먼저 그 투칭을 자 그래서 근데 다들 अब सर्वप्रथम आश्रय लिने क्रममा आश्रय चाहिँ तपाईँ आफू मात्रै नभएर जो संसारको धर्ममा मात्रै नभएर यो संसारी दुःखमा मात्रै नभएर यो संसारी दुःख चाहिँ वास्तवमा विकल्पनाको रचेको जस्तै ड्रग्स मादक पदार्थ लिएर चाहिँ तपाईले जस्तै तपाईले मादक पदार्थ सेवन गरेर चाहिँ तपाईले जस्तै वस्तुलाई हेर्दाखेरि जुन नजरले हेर्छ त्यस्तै मात्रै रहेको छ जस्तै पहिला माथि सोलुखुम्बु लाउदो भन्ने ठाउँमा जब म त्यहाँ बस्थेँ त्यतिखेर एउटा करुणा भन्ने शिक्षा थियो त्यो चाहिँ माथि डाँडातिर जहिले पनि टुक्चुमा पठाएको त्यो तोरमा चाहिँ रोटी बनाएर चाहिँ पालभित्र रोटी बनाएर चाहिँ त्यो रोटी चाहिँ पहिलो रोटी चाहिँ मलाई दिने गर्नुहुन्थ्यो त्यो रोटी चाहिँ जहिले पनि पकाएर खान्थ्यो अनि जस्तै त्यतिखेर एकजना थुप्देन टासी भन्ने भारततिरबाट आउनुभएको थियो एउटा गुरु उहाँ चाहिँ लाउदोको खेम्पो गर्नलाई आउनुभएको थियो उहाँ चाहिँ सोलुखुम्बुतिर चाहिँ एकदमै घिउ राम्रो पाउँछ त्यही भएर अब म सोलुखुम्बुतिर आउँछु जान्छु भनेर उहाँले भन्नुभएको थियो र त्यसको लाउदोको माथि जाँदा उतापट्टि चाहिँ छारोक भन्ने एउटा डाँडा छ त्यहाँ चाहिँ एक दिन चाहिँ त्यो शिक्षा चाहिँ गएर चाहिँ त्यहाँतिर चाहिँ धदुरो भन्ने एउटा घाँस छ त्यसले चाहिँ जोस् नसा अथवा आफ्नो मन सन्तुलन ठिकमा राख्दैन एक दिन चाहिँ त्यसले चाहिँ त्यो घाँस खाएर चाहिँ अनि घाँस खाएर एक दुई घन्टा पछि चाहिँ त्यसले चाहिँ सबै माटो धुलोहरू सबै एकदमै किरा देखिएको थियो जस्तै त्यो देखिएको चाहिँ आफ्नो मन सन्तुलन अथवा ठिक नभएको कारणले त्यस्तो देखिएको हो जस्तै यो सांसारिक दुःखहरू पनि अथवा सांसारिक सुखहरू पनि त्यस्तै मन सन्तुलन ठिक नभएको नजरले हेरेको जस्तै त्यो सुखहरू सबै आखिर परिवर्तित दुःख हो जस्तै रक्सी पनि पहिला खाँदाखेरि अब अलिअलि सुख दिन्छ भने खाए पनि पछि त्यसको मादले रोमलेपछि तपाईँले सबै कुरा चाहिँ अब छुट्टै देख्न थाल्छ त्यस्तै यो सांसारिक दुःख अथवा सांसारिक सुखहरू पनि सबै त्यस्तै हो अनि त्यसपछि जस्तै उहाँ एउटा लोसलिङको तोक्जे रिम्बुछे चाहिँ हुनुहुन्थ्यो एकजना उहाँबाट चाहिँ मैले चाहिँ केही दिन चाहिँ मैले केही धर्म श्रवणहरू गरेको थिएँ र 3 दिनपछि चाहिँ उहाँले चाहिँ म चाहिँ तपाईँको गुरु होइन भन्नुभएको थियो अनि किन हो त्यो चाहिँ मैले राम्रो बुझिनँ म सेरा अथवा सेराजेबाट भएर हो कि के हो त्यो चाहिँ मैले बुझ्न सकिनँ पछि मलाई गेल लोसङ देलेले चाहिँ मलाई चाहिँ गेल अब्दिन भएकोमा जाऊ भन्नुभएको थियो मैले त्यहाँ सोधेको थियो म पहिला सानो हुँदाखेरि चाहिँ मैले
गुरुसँग हिँडेँ तर मैले त्यहाँ धर्म देशन गरेँ त्यतिखेर चाहिँ मैले केही पनि जानेको थिएन सुत्यो खायो बस्यो त्यति मात्रै हो अनि त्यसकै गरी चाहिँ मैले चाहिँ उहाँलाई चाहिँ सोधेको थिएँ सोध्ने क्रममा चाहिँ उहाँले चाहिँ त्यतिखेर चाहिँ तपाईँले धर्म शरण गरे पनि तपाईँले कल्याण गुरुको रूपमा चाहिँ हेर्नु पर्दैन तर पनि तपाईँले जोस् तर मुख छाड्नु हुँदैन जोस् तपाईँले गुरु नथिकाए पनि तपाईँले मुख चाहिँ छाड्नु हुँदैन भन्नुभएको थियो 그에 대화 동안도 동안이 다르네. 그에 대화 다지 동안도 뭐 동안 대화 동안이 들에 가서 로트베 가서 로트베 뭐라 대화 동안이 다들에 세진 거 아니 사상을 무 통서라 대다 로트버티 몰라 상원 무 로트버티 몰라 상원 무둘 상원 무 과때는 무시다 모두 좀 지난 신기다 한다 그래 로트베 몰라 그들의 대화 장장도야다서 가는데 다다 주부주야다니 가인다 셰타야다 카다도 만다저와 도토에 도와제 오다디 툴주베만 도와 도나 로주베말라 đó năng nó từ sẽ ý đó đấy chỉ bởi để đó đấy xong sẽ ta đi nghe chung khoa thật khoa được cái phần đó đúng hay là sẽ được thông ấy nghe chung rồi nghe chung rồi thì ngó là cái đó từ đúng bác sĩ đấy 그에 대화 탐지 눈한 번씩 어두세 도와지야 말해 근데 갑게 짜라 가야랑전 됐다 대접지 그래 야나 소마라마 참만게 낭라 소마라 대접지 그래 야 종아 나라 더랑 종은 되님 좋아 중앙도 동아 쉬우지 동안 두고 쉬우지 다디 근데 많이 진짜 저디 미들도 중앙 나요나 중앙 대배 다지 쉬우지 가르 추서 가면 되게 되님을 좋아해 주 알아 단단한 될 다룰 senso 좋아 어쩌는 좀 나다 같잖아 어디나시데 내중나데 어다지 거에 대화티니 동안이라지 버시지 pero 동안은 대변한 신 어디 대화면 동안 어디나시데 내중 그로에 뭐라오다 내중 거기다 동안이라지 동안 로디 어디 와로 두세 너 추어만 봐. 참 어디 뭐라 오다 동안 버치 그에 대화 동안 버시지 또 안도서 말하면 세면한 때문에 신다 매나라 매매 후리 나서 말하면 때문에 오 동안이라 좀 버시 아니 동안다 봐샤를 줄 동안 그에 대화 되기 담지 오다 그에 되게 동안이라 지금 어디 내준
내주고 르 과도 동이란 진짜 내주고 르 어디 통과리 진짜 조마래 되게 조마래 그 조마래 다다 말해 다가나신 게 장주의 셈지 단 장주의 셈지 내중 시진 장주의 셈 줄게라 내중 시진 내중 시진데 샹코에 들어가 나올 인지지 나올 무슨 인지인데 장주의 셈 잘와 장주의 셈이 어디 어디 다 동아랑 지그래 장주의 셈이 두스래 가서래 두스래 동원이 또 시럽이 아니 그래서 그래 동아 매버스 동 대화도 동아 가서래 대화도 동아 매버 가서 지단도 가서다 대화 예세디 내중기 가서 내중도 로용을 말이 내중을 동하러 봐 지단도 대화 동하서도 열지니 다 동이도 시작하고 가서 어디 다 동마 땐데 순주 동아디 딜로데 뭐 요단디 그런 원에 드네 추여버지다냐 말이 드네 추여버지 드네 추여버지 전에 신경 말이 능력이 신경 말이 샤마야 말이 제가 딴이야 말이 그래도 또 도서라 투바 드네 추 그런 원에 추여봐 드네 추여봐 그자 능력이 샤마야 말이 담발에서 야 말이 그자 파다 땀이 뭐 또 그러봐 파다 땀 싱글바 파다 땀이 뭐 싱글바 제가 그런 원에 매바 그런 드는 술 매바디 파다 땀 현장 대준쟁이 파는 술 뭐죠 대 하고 원에 매바지 또 싱글바 다츠지와 메셈제라 드네 추초는 내가 주나야와 상만제부터 냠시 안 내가 뭐도 제가도 제가 두스레 제가 अहिले संसारिक सुख चाहिँ यो जस्तै अघि भने चाहिँ धतुरा भने त्यो झार खाएको जस्तै आफ्नो दुष्ट दृष्टिले चाहिँ दुःखतालाई चाहिँ तपाईले सुख देखिएको हो जस्तै वैराग्य उत्पत्ति भइसकेपछि तपाईले चाहिँ त्यस्तो खालको सुखहरु चाहिँ पूर्ण रूपमा दुःखको रूपमा अनुभूति गर्न सक्नुहुन्छ जस्तै तपाईले वैराग्यका अनुसार वैराग्यको चित्त उत्पाद भइसकेपछि तपाईले त्यो दुःखहरु चाहिँ जस्तै तपाई नाङ्गै काँडामाथि बसेको जस्तै त्यस्तो आभास हुन्छ तपाईले अर्को उदाहरण के राख्नु भनेपछि नाङ्गै आगोभित्र बसेर चाहिँ तपाईले आभास त्यस्तो खालको अहिले हामीले सुख देखेको चाहिँ तपाईले वैराग्य चित्त उत्पाद भइसकेपछि तपाईले चाहिँ जब त्यस्तो खालको संसारिक सुख देखिन्छ त्यस्तो सुखलाई चाहिँ जस्तै तपाई जेलमा बस्ने
मन नलागे पनि तपाईले जेलमा बसेखेरि चाहिँ तपाईले कस्तो खालको सुखहरू चाहिँ अथवा सुख हैन कस्तो खालको दुःख चाहिँ तपाईले भोग्नु पर्ने हुन्छ जस्तै वैराग्य चित्त उत्पाद भइसकेपछि तपाईले त्यस्तो रूपहरू चाहिँ संसारिक सुखलाई चाहिँ त्यस्तो हिसाबमा चाहिँ मनन गर्न सकिन्छ त्यही वैराग्यको कारण अथवा त्यसको त्यसको कारणले चाहिँ बोधिचित्त उत्पाद हुन्छ र बोधिचित्त उत्पाद भइसकेपछि चाहिँ तपाईले चाहिँ बोधिचित्त परिपछि उत्पत्तिपछि तपाईले अनि शून्यताको प्रज्ञा उत्पत्ति हुन्छ शून्यताको पैदा उत्पत्तिपछि तपाईले जब शून्यताको प्रज्ञाले तपाईले त्यस्तो खालको सुख छ त्यो चाहिँ पूर्ण रूपमा नभएको तर त्यो चाहिँ अथवा तपाईँ शून्यताको प्रज्ञा अथवा शून्यताको बोध गर्नुभएर चाहिँ त्यो चाहिँ नभएको तर आभास हुन्छ तपाईलाई तर त्यसमा ग्रसित हुँदैन त्यसकारण त्यस्तो खालको रिस अथवा दुःख सुखहरू चाहिँ सबै कल्पनाको रूपमा मात्रै रहेको जस्तै तपाईको दुष्ट दृष्टिले हेरेको चाहिँ भए तापनि तपाईले एकदमै जाँच गर्दाखेरि चाहिँ नभेटिने त्यस्तो रूपमा चाहिँ संसारिक सुखहरू चाहिँ शून्यताको प्रज्ञाले अनुभूति गर्दा चाहिँ त्यस्तो हिसाबमा चाहिँ तपाईले अनुभूति गर्न सक्नुहुनेछ 에다 자 처음부터 광라 가끔이야다 가리는 때지 지게 되고 창창도 텐제 양디 도한지 알바 아니 장ጡ네 대야 지도니도 순도도 제야 창라시 되니 가서래 생고 가서 조대야 동의 동아 오도 영어로 दूसरे चंगे दंदे जे रुचि शायद ओदे जाता ते के जो ट्रस्ट होंदे ओ दने नांगला ने कागलंगा ओ nga के dus control kilomere ने ना आमेना चीज जोजे नागु ठकबा तो देबेदा जोजे नागु चीज जोजे जबजे गांदे जुंगते 아니 ग्लास आरा ती 저거 주주도 제가 말해 내 시작 뭐냐 주주들이 배 너게 처음에 저지 다다가 저지 그러나 잡아 자이 하여튼 너게 주주지 샤 제가 너게 주주지 샤 그래 다더니 네가 너게 주세 다들 가나 너게 치료도 너게 전부 최전은 지야 제 이게 제가 저거 다 랑버저로 야 진지게 이게 옛날에 택바 옛날에 택바마 사지 주진이 좀 매단 저든지 택바 사지 나라도 소소그래 다른 게 주주 되나라 제가 주진이 좀 매단 저는 택바 사지 알아 자 이니 안주에 제가 정말 듣는 어떤 통성에 제자도 알아두스 거를 아메 아마모도 야마레 데 라가체 데 카라스 아마도 야마레 당월로 부 니샤마 부 상제레 되거니 가제도 진짜와 아니 디가는 얘가 지월 부모지월 나 벌도 통샤 나마데 저도 저래 안디 간다 나 섬드는 여데 이제 나 섬드 아니 되게 라우들 사단에 어제 제단에 어디 심전 전조도 바를 제주도 지금 말하지고래 뭐다 가서도 그만해 아마지고래 제가 어디 아메 제가 당한 나와 대대봐 아메 좀다 장 알아서 그래 저도 어디 알아서 게라 걔는 아주 제가 또 많이 남아 제가 내 알아 습때 습때 니들 동안 습때 주도 하나 좀 알았대 아니 배드라스 이제 되니
라시체 드네마 언디게 갱 가가라 오겐디게 네 가블게라네 주네 두세 텐소 고말에 담에 고말로라 고모자 매자 또 잔도 텐소야 내가 어도 디 모스쿠도 두다 모스쿠도 존스나 모스쿠도 강보 강라들 시도 강라를 무시도 강보를 뭐 어디다 시제 강보라고 두면도 그래 도스 두주래 야 강보라고 담대면서 배 가고 담대면서 도스 두주래다 도스야 아 돌아시면 하시지 그래서 그게 제로네 게르가 어디 게르가 두다서 어떻게 나 찬스 라스 두만 하고요 제가 두나시 자리 집이다 야마래 제가 아들 사다 돈다 지도니도 순데 돈이 돈하고 수수들다 내서 모टर 수수래 다데 다와지 두아스 뚱제 담담 걸 더저 때문에 도도스는데 아데 가서래 디 코에 다와디 다 당범마 동자 가공제 가지 지위 된제 지어라 어디 동아디 동아 쳐는 막가 동아 쳐는 막가 다 창도 동아디 이 춤은 야 공부도 지지 춤은 차 동아 다들이냐 동아디 동아디 추준이야 무슨 배로 거래 아니 장마들 동아지와 가끔 동아지 치름는 막가로 자 근데 지금 좋아지라 다스 받아 그래 맞다 지금 더커랑은 주연들 요마래 추버 추나래 예 추버 추나래 더커랑은 주 더자면 나이도 추버라 무슨 좋아지나래 그런 거 요마래 제가 저들 도나쳐도 막아 중도 차도 내더라 어디 저들 다와스 바다 바다버잖아 남 셰 어토스레 제가 진짜마다 저게 다 수수 주sem집에 쇠샤버려 이제 제가 빼잖아 돼 나를 재면은 중앙에 저도 공짜지 시작해 좀 거에 동안데 거에 대화도 동안이면 공짜데 빼 계속을 시작해 좀 제마다들 공짜 정말로 동안 거지 남기지 거에 대화도 동안이면 빼면서 계속을 나와서 동안도 계속 도저히 잡아도 동안도 진짜 제가 잡아도 좀 좋아서 하는 지나 아고라도 잡아도 좀 하지만 자다니 베나가서지 레다 미메 이베는데 가리는데 저 찾아보지 자 사와쯤은 가는데 저기나 아니 이제 주장면은 주제 주장면은 주제 주다가 더 따뜻이 잡으셔도 더 주다 더주라 자자데 더 타는데 가서 더 나한테 가르치는지 자자데 사유동아 체르네 가마 주다 사유동아 이제는 사유동아 체르는 마가 아니 주장면은 주 두마디 차부 두마디 주는 야게 주는 주는 야게 오 이제 소아텔라 다와스 받다스 로트베 저 다와스 받다스 근데 다와스 다와스 아니 가서 다와다 나라
那学了什么子的都一他就是一什么那先进我都是的这个他第一先唱了我第一花了没得那么价格我就是花了这花了杨家价格就是我第一唱话对都是가자 그 전화 찍고 가자 너도 시작해 상에 찍도 봐 너도 시작해 그 전화 찍고 있어 저도 배제 거이나 너도 되면 너도 시작해 그 전화 찍고 봐 어디 그 전화 찍고 거는 랑코나 찍다는 두 찍고다 다 너를 이렇게 다 보다 저와 너를 참아 있는 그 매일 지금 제 다보다 해도 제자한테 어디로 다보다 해도 지르와 제자 어디는 저도 가져래 들이 착버리 너자 너 세바 들이 뒤지고 하래 제자 시작은 가자 제자디 어디 그거 좀 주죠 어디 착과도 배다 그거 좀 가자 아무도 다 아무서 또 그다 도시를 제가 어디 그래 무슨 저 딘딘 말을 보여러니 따왔네 있는데 저도 잡아도 따고 저도 그래 제가 그요다 제가 동아리 제가 거기서 신나 만주구나 동아리 신나 주잖아 동아리 신나 가도 저는 잡을 동안에 제주로 와 제주 잡을 동안에 제주로 와 제가 대라 제가 대화도 나야 제가 가서 대화나 자신감의 동안이 사회 동안이 지는 막가 저 차부 동안이 추는이야 좀 초들어 대화서 받아래 세상한테 러시아는 또 다래 제단 동안시 빠지고도 동안 빠지래 제단 전에 주 대화야 저 짜와 니네요 말해 저도 좀 자월데 녀도라 시스템을 더 많이 봐. 근데 제가도 아도들은 자기를 거의 대화 상황을 자거다. 그 눈들도 거의 동안 상황 거의 대화 상황 동안이라 지도 와. 제가 아야다 그런다. 어디지 라저가 개인고디 제가한테 그들 진짜 하나 지금 진영사를 잡아두지 동안도 그 사람 무시해서 하더니 가서 어디 자전년이 풍부 저기 가서 전부들 내더냐면 시원제로 와 동안 잡더리 대대 상자저 어디 내더냐면 싸면서 제바 대라 때는 영바 양제 대라 때는 동안 양제제 저도 두 sembre 저 동아도 어디도 왔지 제제 어디도 잡아도 제 동아 어디도 sembre 수메 감내 마 냐나 보도 다 부모 담지오다 근데 말에 자자 잡아도 제 동아 잡더리 저 어디서 자도다 다랑이지 다 콜 저 타베 가마 타바담 많이 봐 대자 다저 저당 조금네 단내게 되죠 조금네 더 많이 봐 드니 하자래 선전야와 장도 베다 미들도 할로 하면 인터프레트 잘네 내가도 그도 근데 그동안 자도 좀 발라 돈에 야 잡에 산지 그거는 랑이 집이 아고도 될거 같아라 아니 랑이 잡에 산지 그거 터고도 대지는 거 제상을 제스 산이 어두지 어디다 야 대저 야 저번에
जस्तै छ्याङ खानु अगाडि तपाईले तीर्थ अथवा तृष्णा आउँछ तृष्णाको गर्दा तपाई छ्याङ खानेर छ्याङ खाएपछि छ्याङको माथि लागेपछि फेरि तपाईलाई दुःखको अनुभूति हुनेछ जस्तै मेरो सोलखुम्बुमा मेरो एकजना काका हुनुहुन्थ्यो उहाँ गेलोङ हो उहाँको मेरो घरमा चाहिँ काम गर्ने आमा मात्रै हुनुहुन्थ्यो दिदी मभन्दा माथि एकजना दिदी हुनुहुन्थ्यो उहाँ चाहिँ म तिब्बत जाँदाखेरि उहाँ बितिसक्नु भएछ मेरो भाइ साङ्गे त त्यतिखेर सानै थियो आमाले चाहिँ त्यहाँ रक्सी पार्नुहुन्थ्यो रक्सी चाहिँ अब एउटा कालो भाँडोमा छ्याङ पकाउनुहुन्थ्यो छ्याङ पकाएर त्यो माथि चाहिँ हामीले चाहिँ पर्जा भन्छ त्यो राखेर चाहिँ त्यो भित्र चाहिँ सानो अर्को राखेर फेरि त्यो माथि चाहिँ एउटा थप्पनी जस्तो राखेर चाहिँ त्यहाँ पानी हालेर चाहिँ अनि त्यो पानी हालेर पानी तातेपछि त्यसको छ्याङको त्यो तपकाना चाहिँ त्यो भित्रको सानो भाँडोमा चुहेर चाहिँ त्यस्तो गरी चाहिँ आमाले चाहिँ छ्याङ पकाउनुहुन्थ्यो मेरो त्यो मेरो काकाले चाहिँ अथवा त्यो काकाले चाहिँ छ्याङ खानुहुन्थ्यो छ्याङ खाएर मलाई पनि मम्मीले अलिकति हालेर दिनुभएको थियो मैले अलिकति मात्रै सिप खाएको थिएँ त्यतिखेर म मातेर चाहिँ लम्पसर भएछु मलाई चाहिँ त्यस्तो मातको अलिअलि अनुभव चाहिँ छ त्यहाँबाट त्यो लम्पसर भइसकेपछि मलाई चाहिँ म चाहिँ कस्तो भनेपछि जब लामखुट्टे मरेपछि त्यो लम्पसर भएपछि म त्यस्तो अवस्थामा भएछु र त्यहाँबाट मलाई चाहिँ मेरो काकाले चाहिँ पछाडि राखेर चाहिँ बगेर चाहिँ माथि लाउदो त्यहाँ गुम्बामा लानुभएको थियो त्यस्तै गरी लाउदोमा लगेर चाहिँ अनि त्यस्तो खालको मलाई चाहिँ एकदमै त्यस्तो मातको अलिकति अनुभव चाहिँ छ त्यो मात चाहिँ सबै सानोबाट सुरु र ठुलोबाट चाहिँ त्यसको मुक्ति हुने गर्छ त्यो चाहिँ अथवा त्यो चाहिँ सिर्फ आफ्नो दुष्ट दृष्टिले मात्रै रचेको आफ्नो सत्य रूपमा नभएर त्यो चाहिँ एउटा कल्पनाको रूपमा मात्रै रहेको त्यस्तो खालको सुख हो संसारिक सुख सबै त्यस्तै नै हो संसारिक सुखलाई चाहिँ दुःखको रूपमा हेरेर चाहिँ हामीले ध्यान गर्नु चाहिँ अत्यन्तै जरुरी छ र त्यस्तो गर्नुपर्ने हाम्रो मार्गक्रम लमरिममा चाहिँ उल्लेख गरिएको छ त्यस्तो खालको म अथवा त्यस्तो खालको छाकपले चाहिँ गर्दा चाहिँ तपाईँ चाहिँ फेरि चाहिँ यो संसारमा चाहिँ पतन हुने हेतु हुनेछ त्यस्तै बुझेर चाहिँ तपाईँले त्यस्तो खालको दुःखलाई चाहिँ को चाहिँ जरा चाहिँ तपाईँको सत्यग्रस्त अथवा आत्मग्रहले गर्दा चाहिँ त्यो चाहिँ मेन तपाईँको हेतु चाहिँ आत्मग्रस्त अथवा आत्मग्रहले चाहिँ गर्नेछ त्यस्तै गरी त्यस्तो खालको ध्यान चाहिँ हामीले धेरै नै गर्नुपर्छ सांसारिक सुख सबै दुःखको स्वभावको छ त्यस्तो खालको ध्यान अथवा भावना चाहिँ हामीले चाहिँ गर्नुपर्ने हुन्छ आफू मात्रै नभएर सम्पूर्ण अनगिन्ती प्रेत अथवा अनगिन्ती प्राणी हरूको निमित्त दुःखबाट निवारण अथवा त्यसको दुःखको निमित्त चाहिँ म आजको धर्मशरण गर्छु त्यस्तो खालको आशय चाहिँ तपाईँकोले पैदा गर्नुपर्ने हुन्छ Ando lungen de quality this. De
양수 팅나 두중 무병무지 뭐 차와로도 야 남에서 여러와 찬양제도 당연제 예배 동안 제시돼 네 이거 이거 예배 동안 투거래 왜냐와 니제와제 요 니제와제 매만 보죠. 그자 매만 보죠. 없어. 런양의 땅, 뿌리다에 탕, 안주라면 낙자, 샤마리 동바. 이 바스 샤마리 동바 진 샤마리 동바. 어디 단냐 주고 니고 단냐 주. 진짜 주라면서 해야 돼. 세상에 주라면서 해야 돼. 언제든지 담불이 나라 하와이 다 도와 모두 뭐 하잖아. 배 그소리 사이원이야 매트인제 매바트베 매첨부터 빠빠빠빠 도자 망고 사이원의 매바트 아니 진짜 가시요. 네. 어디 한다 하와이다 지jem 사자 망몰라 어디 린단에 사원에 메트야 사원에 메바 아니 메다 추 메디 가서 추낭시지와 루딩이 어디 라바 스콜 라바 어디 막 되나 아니 하와이에 따가지 뭐이 차부 매 다들 매는 차부 쇼도 근데 다디 안든단지 잠버링이 매 도단도 슈도 말이 이네 매티 라바생에도 말용나 도 슈거래 도도도 가게 나와 슈르고 저한테 저한테 내 삼발라체나 주라면서 하죠와 어디나 깨왜 주라면서도 어디입니다. 주라면 그 영사도 주라면 냐와 주라면이야. 영어에서 되기도 그디 빼지 사지도 어떻게 다 지능을 깨버리나 저는 주라면서 지능을 냐와 하자 매 주랑 진심 디나라 깨버들 주라면서 어떻게 내 들으시기도 제가 취재도 가서갈 때 어디를 르는 메트인 거래 어두세 이렇게 해지 메르는 메트인 거래 어떻게 어래 저 주라메 저 어디 제단디 더 칠리베 단다 주라메서 다디 메디 르는 메트 메디다 어제 같은 님 가지고 제 뭐냐면 점에 원 근데 제 같은 영화인데 라이마 친구도 어디 가래 가서래 그런 저 세리빈 영화 길는 거라 봐 미토나마도 세리보 그런 저 미토나마도 길는 거라 봐 제가 어떻게 야 단다 세리빈은 캐슈 가자다 민디 제사 세리빈은 캐슈지 가자 민디 드는 제사 어디다 그 라버스 줄을 되게 나네 지금 제배는 그 줄을 제배는 낭받쳐서 해서 라버스 그러면 가자 된 제사들이 Einstein. 얘는 outside things. Einstein이 다 그거 뒤줄로 되긴 한다. 우리 저기는 제는 낭배 쳐셔서 그 드라버다 낭배 쳐야 돼. 그 진짜 때문에 쉬지 알아. 되자. 제가 어디 들에 그자다 장도 냐왕을 베제스 냐왕을 베 아다 강바 작선 자 강바됐다만 매마 후리 살려버단다 뒤지는 거 치기네
다 지나서 동안 배시죠. 딜레 타는 양들이 제부지 양들이나 매제부터 제일부터 가서래 동안 영화여보다 엄마들에게 동안 채와 뭐 다 장롱에도 누구를 냐옹을 제스 때 고냐옹을 콜 하더니 동안 주셔서 어디 바바고 뒤는 다 삼저 대버리 안도 잠버리 밑도 암저 터베니 이제 맞지 다 망자는 자야 말봐 낭배성을 자야 말이 터베든다 이제 같이 이제 맞지 어다템 담마게 시스다 살다 시스나 디바정 조사 야마레 시스나 살다 뭐 살 주저 살다 다만요 제점 때문에 잠들 전투에 있는 산적은 좋은 잠들 전투는 다기지를 뭐듯이 살다 되니 그 되니 용줄이다 빼면서다 신도다 가도다 멜로 봄담 동주망 빠빠빠빠 용줄다도 가드 용되면 용줄에 데려다 다 살다 어제 미미네서 이제 맞아버려 다스가 최퇴하스나 매저 아들 좀 제스나 매아들 다 저들 양마다 다고 민서 다 찾았다 아직도 돈이 맞아버려 내외 동안도 양 맞아버려 영제다 그래서 아까 두세 잘다다 그걸 사왔다 그걸 다 미통 영인 갖다 문제는 살았다 저 대응다지 잘다다 두지 배는 다 대부분 다 저쪽에 나오던 다 어두스리 빼면서 다 작은 저 다다 남바상집에 최트 가르 딕바이메 가르에다 딕바이메 가능가 좀 가르 딕바이메 암조트 즉 가르에서는 게 좀 사요 암조트 즉 까와서 버려야 제가 다리 책임하잖아 다리 간도 sombo 축진 링한다미 메갈라 데딘데 디바침부터 빵 어디 순하게 좀 가와자 좀 드로도나네 정래 서서서 경당하래 수능 경당하래 말 서서서 경당하래 서서서 고당하래 지금 맞잖아 어때 대양 초다 던점이 초다 던저 질럽을 초다 나게 상하게 냠래 질럽이 가져 아다 그런 택배직도 가져게 질럽증나 대바진 질럽지 저래 저는 나게 냠래 돈에 나게 냠래 집에는 뒤져봐야 말해 그 심정에 진짜 심정에 던들어 진짜 뱀치거든 나야는 제대 소소 디기두야 되지도 말이 제가 다른에 그래서 이제버지 아무도 다가는 찾네 제가 나기 냠는 여러 봐 어쨌든 저는 도저히 왜 내가 제가 제일전 그 대바전 제일도 저기 나기 저는 나기 냠는 던져 어떻게야 अभिमोक्ष आगममा भनिएको छ तपाईले छ्याङ सेवन अथवा मादक पदार्थ सेवन गरेपछि चाहिँ तपाईँ नरकमा पतन हुन्छ त्यस्तै नरकमा चाहिँ नर्मे अथवा न्यर्खुटुक अथवा नजिकको नरक न्यर्खुटुक रहेको छ त्यसमा तातो 6वटा र चिसो 6वटा नरकहरू रहेको छ जस्तै छोरमे भन्दा चाहिँ जस्तै अहिले हवाई भन्ने ठाउँमा जस्तै जमिनभित्रबाट चाहिँ तपाईँको आगो उत्पत्ति भएर चाहिँ बाहिर आउने गर्छ त्यो बाहिर आए चाहिँ त्यो आगो चाहिँ यो हामीले साधारण यो संसारको आगो जस्तो नभएर त्यसले चाहिँ ढुङ्गाहरू पनि सबै पग्लिने त्यस्तो खालको आगो हो
त्यो हवाई भन्ने ठाउँमा चाहिँ म त्यसको अवलोकन गर्न गएको थियो त्यो आगो चाहिँ मलाई लाग्छ त्यो चाहिँ छो रब्मे भन्ने नरकबाट चाहिँ उत्पत्ति भएर आएको होला जस्तो लाग्छ त्यो उत्पत्ति चाहिँ कति भित्रबाट चाहिँ कति गहिराईबाट चाहिँ आएको भन्ने कुरा चाहिँ अहिले वैज्ञानिकहरूले चाहिँ पत्ता लगाउन सकेको छैन एउटा उच्च पदमा रहेको एकजना वैज्ञानिक अल्बर्ट आइन्स्टाइनले चाहिँ धर्म गर्ने भए चाहिँ बौद्ध धर्म गर्नु भनेको छ छ्याङ खाएर नरकमा पतन भएपछि अथाह दुःख जस्तै मुब्यो अथवा अब म चाहिँ त्यस्तोमा चाहिँ पतन भएर चाहिँ कयौँ वर्ष दुःख भोग्नु पर्ने रहेको छ नरकको दुःख चाहिँ नसकिनेसम्म चाहिँ तपाईँले भोग्नुपर्ने छ अहिले हामीले यस्तो बौद्ध धर्म श्रवण गर्नु पाउँदा हामीले वास्ता नगरेर सुन्न पाउँदा त्यसले वास्ता नगरेर व्यवस्था गरेर गऱ्यो भने त्यो चाहिँ आफूले आफूलाई नै उल्लु बनाएको हो हामीले जब चोकतिर तपाईँको त्यो रक्सी हामीले छेच्याङ भन्छौँ त्यसलाई चाहिँ जब त्यो खाँदा चाहिँ त्यो चाहिँ अथवा त्यसमा चाहिँ मन्त्र गरेको त्यो चाहिँ एकदमै गोप्य अभ्यास हो त्यो खाँदा चाहिँ त्यो चाहिँ खानु मिल्ने त्यसमा मन्त्र गरेको हुनाले त्यसमा चाहिँ त्यसको मा चाहिँ नरहेको अथवा त्यो चाहिँ एक किसिमको गोप्य अभ्यास हो 어디 그자 이제 또 줘야지 그자 그래서 이제 차가 자야 돼 차가 주면도 내 자서 니버티 민놈이 니버티 주면도 되다니 그자 네발리게 나지 넬지 이게 제자 뒤쇼라 주나 네버리 이게 냠도 주는 주시는데 아무도 그전 차는 민놈이 니버티 주면도 그래서 내가 다들이 가슴이 쉬어들어가라 양자 내 제주도 어디 subject 같이 쉬는다 네 시에서 담았게 아마도 가자데 대든다 다 산지고 꾸라도 꾸바제베 피에 빡도 매버려와 어디는 집이다 야, 나 저기 자. 그래서 이제 롱디 양조 라비 이제 제가 뒤에 그 사람 다자가 또 마시게 돼. 장주 삼바 잠발라. 그나체 리지푸 부모니 다시 진짜가 왜 아니 두저지 당보다 깔바 두저지 깔바 강글르니 깔바 가서 강글르니 제매 장난이야 뭐 강글르는 자절라 근데 어디 출렁스는 자절로 그지다 아니 장주 싱은 평양 갑라 강글르스나 자하게 저 강가대 말에 저도 뭘 인생 이제 파원가라 다보 자라마 다보를 이제 어디 숨샤 공개 자라마 다보를 이제 람레스 수는데 어디 강gelung에서 자살로 그지 숨샤 저자데 오늘 뭐 대자살로 그지만 로 저다 자수의 제매 장단님 까봐 가서나 강글루의 제매 장단님 봐 강글루 제매 자수
까봐 다가자 아빠 주는자 주는 일 삼절 대버와 그냥 라고데 주서 라고는 게 제마 다가지 까봐 다가지 까 제마 대 제마데 제마데 다 제마 장장 어디지 제마 저 어디 장에 나양 추주루드세 참모참모를 명다도 추주루드세 거기나 전주승 배는 거기는 제가 이 참마사의 추들 들지 배 참모참모 어디지샤 간다지 강물 가봐 다가버데 랑에 라베나 제메 장난냐 봤으나 전 다가는 삼절 대버도 다가는 일 삼절 대봐 하고서가 제가 다다 자주 제메 장난냐면 가봐 와 근데 라마자 삼절 대버려 전에 점벌링이 점린 타다게 누르 장난냐봐 점린 타다게 누르 장난냐면 랑상제라 다점바 랑상제라 솔트레라자 보다 그래서 보다서 산제스 가면 랑상제스 넘버 3지 메시지 지금 말이야 랑상제 이제 그럼 탐 지금 두 장단님이 랑상제라 아니 가서 그래 니마 딱봐 하이세 르자바 두지 하이세 데 상제 말이 하다하면서 하더래 하이세 르자바 두지 르자바 니마 딱봐 바바바 이제 감그 두개 장단님이 랑상제 라 아니 이제 이 부모 버리 대바쯤 그래서 뭐라 강다 가로 찍고다 니마 딱봐 하이세 하이드 자라마 아니 하이 그 자라마 이제 하이 그 니마 딱봐 부진 오 디게달래 아니 산지 군담 꾸당 그도 리모 제 대바유네 매네 제 잠디 아니 나말레 소남 쳐와 당래 대바사스 나말레 진짜 나말 추질 잡으래 그러나 쉬질 말을 이내야 군자다 그 리모 당가도 그래서 그발 오다 통화 점진이 나와야 학배 쓰는 쳐와 뒤에 타는 데봐 세거래 자고 가래 저도 시그레는 삼당 거래 누가 좀 좋아 저 사거래 저도 시거래 맞아 가다가 그때 그래서 자다 가게 잘라 통화도 찍버지 가게 다 바통도 찍어서 빠시는 대지를 가 낭매도 가다 마시버도 뭐가 제가 낭매 찍어서 말이 미시브 수나지보다 랑들 제교 할레바 수나지보 쇼 수나 제미시브 수나지보다 저도 랑을 수나지보 가와상 뭐면서 로아 되래 맞아 자도 말에 랑 가와상 뭐 쇼 신학거래 그래 네 야这주다 제가 생각만 지키셔서 अस्ति ढोको क्रममा भने चाहिँ अहिले यो अङ्ग्रेजीमा अनुवाद गरिदिनु अस्ति बुद्धको मूर्ति दर्शन गरे अनगिन्ती पुण्य आर्जन हुनेछ जस्तै यो मञ्जुश्री सूत्रमा चाहिँ भनिएको छ जस्तै गङ्गाको बालुवा गो एक बालुवा चाहिँ
त्यस्तो खालको अनगिन्ती पुण्यहरू चाहिँ जब हामीले बुद्धको आकृति अथवा बुद्धको थाङ्गा अथवा मूर्तिहरू दर्शन गर्छौँ त्यस्तो खालको गङ्गै लुङ्गी च्याउ भन्दाखेरि गङ्गाको बालो मात्रै नभए त्यो बालो चाहिँ गङ्गा भने चाहिँ हामी भारतको त्यो गङ्गा जल नभएर समुद्रलाई बुझ्नुपर्ने छ त्यो चाहिँ फबङ्ग गुरुलाई चाहिँ उहाँको मूल गुरु दाकबरी मुचेले भन्नुभएको रहेछ त्यस्तो खालको एक मुठीको बालुवामा चाहिँ अनगिन्ती रहे चाहिँ त्यो बालुवा पनि साधारण बालुवा अलि मोटो मोटो नभएर एकदमै मसिनो त्यस्तो खालको अनगिन्ती बालुवाको चाहिँ जब हामीले बुद्धको आकृति अथवा मूर्ति अथवा थाङ्गाहरू चाहिँ दर्शन गर्छौँ त्यस्तो खालको अनगिन्ती पुण्यहरू चाहिँ हामीले सञ्चय गर्छौँ त्यो एकदमै त्यो देख्ने बित्तिकै त्यस्तो खालको पुण्य चाहिँ सञ्चय हुनेछ त्यतिकै व्यवस्था गर्ने विषय होइन यो त्यस्तो खालको त्यतिखेर चाहिँ आफूले एकदमै भित्रैदेखि एकदमै आफू सौभाग्यशाली अथवा भाग्यमान रहेछौँ त्यस्तो खालको भावना लिनुपर्ने हुन्छ 다들 죽을라 어느 데다 제가 아니 다차 타면 잡아지는 두스 타면 잡았담지 아니 되다 가져오래 뼈 부어다 면도 부어다 아니 차 잡았다 저 잡이나 아니 다 대금 남에 근데 이게 연자망부 부여다 연자 부어도 넘어져다 그 대하고 왔다 대배 되게 자도와 디디 제베나 수나 라양 수나 참보 타레다 나말을 학바 디저거래 나마스 구수다를 뭐지 잡자 television 학바 어다 손은 제뭐 탈래 대봐 사서 어디 정도가 되셔거래 다 들어도 त्यसपछि अलिअलि यस्तो दशौँलाई जोडे मात्रै पनि र त्यो जोड्दा साथसाथै तपाईँले धूप फुलहरू त्यस्तै चिज चढाए पहिले भन्दा पनि अत्यन्तै धेरै अझै पनि धेरै पुण्य चाहिँ सञ्चय हुनेछ सुन्नुहोस् म ठान्देबा नमालेन हाक्बा 어디 쟁거래 अझ 한번에 낭바 지기나 다가서 다바를 지윈자 부 제 낭벨루스 말이 낭벨루스 말이 하 레비다 하 대가라 윤자 보다가 저바 가르면 빠빠빠 진짜 나리가 학바 순간 제뭐 탈래 대바 저 여자를 보이나 띵치주 가르인데야 나만도 검자라지 가방라디 다 나마 자라 나도 바사요래 디 바사라요래 정말 게랍대시다 어디 샤테나를 신강 나마 인지갑라 때 bombo든 제세마라 아자다데 그런 낭미 그다 난 잡아가지 잡았지 배 나마 방선네 리강라 데 카잘 여러 카잘 가서 숭례하기도 막매서 지금 자기 그거 전부 그거 봐 어디는 지금 공자들 저한테 더 맞죠 당한테도 상당도 리토보 아니 제나라 라마처에 당하야 보시고 자자데 그들 나디 칼문에 빠져셔도 세브지 레세브들 빠져 전부야 보시고 자자 아니 가면도 제 그런 짜땡제도 와 저와도 치면도 저와도 패자이나 그나 아무것도 아니 저와도 일단 템스탄스더니 자마 저를 보게 한다 칸라가 지송데 난제마
nenjime nejore ne sawa jinga mang shingme 가자 탐링바 구진이 중도아 nenjime 두제 그런 전에다 nenjime 가원터다 탐링바 니 이제 우리 차도 좀 어디 지금 가리나다 중에 먼저 드리디 샴데 nenjime 셰스 버사 nenjime 셰 도지라마 팀 도지야 키는 되게 리드 달라야 강마 추주주 데비들 지시자 단 되는 지면바지 때문에 나고 자자 네 뒤에 간라가 뒤에 지제 어디 자가지 봐야 돼 당만이 저다도 저희 난좀 그래도 순도디 뒤 순수를 여사 난좀 팀세대 저도 어디 님들 맞소 니나 집이요 전 어다지 din내지 명도시라 주매다 제가 어디 줄무슈 냠는 줄무슈 아니 그런 주주마당도 그라 매버서 그러다 가가 또뭐 손다 진짜라 주주마도 매버서 아니 그건 벌라 패지 데미기 미세제버서 제가 그 네바 간지는 그 자도서 그러 잡든지네 주정도 잡든지 자고 내가 간지 자고 들 재미 미스 되면서 또 그런도 잡든 거라 네 나도 그 피비가 찾아 그러면 또 그러면 갱거랑 순남 그런데 이제 저도 되는 중사 제자다 별 도와면서 어도 자마자마부터 자자마서 밖에 주는 것이 쉬워서죠. 근데 공자서 야신다 좋아래. 근데 가서 막 꿀꿀야 단사다 자가만 꿀리 가서 가 저가 창조 가자다 창조면서 도시나셀라 주나셀라 돌로바들 저러와 진전 다들 그래서 작화자서 어디는 어디는 쇼 어다 로가는 쇼 어디는 진짜 가사가라 열마다 가사가라 쇼 닝시에 망고시 가반라 쇼 자마다 가반라 쇼 된데 저 다보자 대쇼 대 고모도래 제가 콘 자자와 제자니 근데 시담 윤자 부야데 갑자기 제정 지지도 갑자기 신 지지도 신 진주지 들으니 시단 버리는 디모도 버려 니네 디모도 더 띵들어 띵들어 갑자기 가다 매로야데 신 지지도 들으니 이제 다 근데 다 하면 터잖아 그런 날에 뛰어 여보 이제 뭐야 그래도 그런 날에 이제 이거래 근데 하다 고생하다 손나 빠도 손마 하 레바다 진짜 제바다 리모다 고서 제발에 다 답줄게 손은 전부 타올래 잡아서 거다 이제 부에 빠빠빠빠빠 라마자 시거래 손은 좀 뭐 빠빠 저도 어디 내시오다지 배는 찾아와야지 이내고 잘라면 못 잡아줘라 찾아와지 너 어디는 저거다 싫어 룩수 말이 저도 거봐 주제들과 낭마산제 낭바자도 룩수제 어디 말이 인자부에 두주 말이 저도가 다 니버 들다 당보도 이마 니버 들인다 대증내만이 가정이만 쉬어봐 내가 롱당하면 두저고 그래 롱하산 자사송 제다 구성 두달라 저와 포와 다 상중 무슨 제지 저보 수단냐봐 남이냐봐서 가서 로인봐 어디 시험을 상제를 저보 상제 제니 저보다 찍자 펜은 수는 찍자 어디 시험을
다 되거든 다 사는 것도 저 저담배 나가와 주주 저 말이 지금 직장 성의 전에 저번에 지금 직장 수단냐와 남했냐봐 어디한테 롱터가면 시험하지 야 니가 되다 하고 야 지주다 त्यसो गर्नाले पहिले भन्दा पनि धेरै नै पुण्य आर्जन हुनेछ यो चाहिँ एउटा बौद्ध परम्परा मात्रै होइन पहिले कपन गुम्बामा पनि छ गुरु राप्तिनको कोठामा बाक्सुको डाँडामाथि एकजना भिक्षु चाहिँ एउटा ठुलो गुरु पूजाको थाङ्गा चाहिँ राखेर चाहिँ उहाँ चाहिँ त्यहाँ धेरै नै ध्यान गर्नुहुन्थ्यो पछि चाहिँ उहाँले त्यो डाँडाको मुनि चाहिँ उहाँले चाहिँ योगीको साक्षात दर्शन गर्नुभएछ योगीको रूप दुईटा फम्दिङमा दुईटा डाँडाकै थियो त्योबाट एक चाहिँ उहाँले डाँडाको मुनि चाहिँ त्यो योगीको चाहिँ साक्षात दर्शन गर्नुभएछ म त्यही ठाउँमा चाहिँ म र खान्ड्रोला दुईचोटि जति चाहिँ छोक चढाउन गएको थिएँ जब त्यसपछि उहाँले चाहिँ टुक्चुमा पठाउनुहुन्थ्यो टुक्चुमा पठाउँदा चाहिँ उहाँले चाहिँ टुक्चुमा पठाउँदाखेरि चाहिँ टुक्चुमामा चाहिँ आगो बल्थ्यो पछि उहाँ तिब्बतमा जानुभएछ जब उहाँले टुक्चुमा पठाउनुहुन्थ्यो तर बिरामीको त्यो बिरामी चाहिँ निको हुने गर्थ्यो त्यसपछि उहाँलाई चाहिँ चीन सरकारले चाहिँ उहाँलाई चाहिँ जेलमा हाल्नुभएछ त्यसपछि उहाँ सायद तिब्बतमै उहाँको चाहिँ देहान्त भयो होला एकजना हुनुहुन्थ्यो माथि कपनमा हामीले राखेको उहाँले चाहिँ एउटा सानो सुईको औषधि हाल्ने बोतल जस्तो चाहिँ सानो चाहिँ जम्मा गरेर सातवटा राखेर चाहिँ उहाँले चाहिँ पानी चढाउनुहुन्थ्यो त्यस्तो गर्नाले पुण्य चाहिँ अचम्मै लाग्दो साह्रै नै धेरै नै पुण्य आर्जन हुने गर्छ यो एउटा मात्र परम्परा मात्रै होइन अब दोस्रोमा चाहिँ मैले अस्ति नै भनिसकेँ मैले आगम दिन चाहेन किनकि मैले अस्ति नै भने जब हामीले बुद्धको मूर्ति अथवा उहाँको पोस्तो अथवा चैत्यहरूलाई चाहिँ तपाईँले चाहिँ पूजा गर्नुभयो भने चाहिँ उहाँको पूजा गरेमा साक्षात बुद्धलाई नै दर्शन गरेर चढाएको त्यो खालको पुण्य र त्यस्तो खालको पुण्यको चाहिँ नमिन अथवा त्यस खालको फल चाहिँ एउटै हुनेछ त्यसमा कुनै फरक पर्ने छैन तपाईले एउटा मूर्तिलाई पूजा गरेको र तपाईले साक्षात बुद्धलाई चाहिँ अगाडि नै गएर तपाईले पूजा गरेको चाहिँ दुईटाको चाहिँ पुण्य र त्यसको फल चाहिँ कुनैमा पनि फरक पर्ने छैन त्यसको पुण्य पनि एक हो र त्यसको फल पनि एउटै हो 다 선보다 가르미 시골다 진실이 도래 다들 인류의 치명하게 손에다 섬에 잡라 대잖아 남아면 봐 섬에 잡서 오다 듣습니다 진실이 도래 가수한테 시골다 선보다 대체지셔나 인생의 상대지 최담대 산지가 최대 산지가 더 있고 이것도 연리하나 어떤데 산지 그림도 있는데 참여봐 대신도 산지가 그림도 있는데 참여봐 대신 나가도 오라 참여 대신도 대신 시작을 연부왕 참여도 산지가 그림도 있는데 나가도 참여봐 어디 산지라 처박 간대지 부어이네 대표한테 참여해요래서 어디래 저는 어떤 게 단을 하다도 게좀 뭐지 시야쳐도 섬나 뜬데 하고 섬되면 자야쳐도 제단
방법을 받아 마시는 방법을 봐. 산지에 쳐 담제 제네스도 산지에 쳐 담제 체매바 대준다. 산지에 나가도 체매야. 달 초박 한대지 부어이네. 그래서 유한범아 아 체매도 달 초박 한대지 부어 폐 체매바 좀 더그랬어. 어디 저거래. 대하고 가래. 다시 초박하는 제번에 산지 가마도 주두가를 랑산지 가마도 주두가. 대야 산지 유대 강요 제일 폐 저배 차바 차서 거래자마다 저도 폐 세매바 나가도 세매바요. 타예소 썸지미 자오 수마매도 빠두매도 당매도 어디 저바 가는지 보이네. 차저 꼬라져 드니까 저바 가는지 한다. 표현 당매바 나가도 표 당매 세매바 어디 정도야? 타예소 썸지미 자오 수마매도 빠두매도 당매도 저바 표현 하고서가 어떨다? 다 숨어지제. 하고서 다 숨어다 줘봐야지 다 낭만을 누르지 마다. 거지. 미스를 쓰는 쉬다. 근데 아메리카 나시 아메리카도 왔지 가져를 못 왔는데 빌리언, 트릴리언 달러 어떻게 다 같은데 매네야. 가게 하면요. 가져와. 제반주 가게 하면요. 가져와래. 이 말을 가서 뒤에서 가면요. 오다. 저 방거지 내 이 말을 가라고 하지. 이래야 그 낭바이면 상. 지 처박한듯이 보이는 와. 상제라미네 처박한듯이 보이네. 가라마서고 상제를 처박. 가서서 가라마서고 자다 가라마서 산제를 접어다 폐 산제를 접어 폐 세모도가 아주 폐 할래도가 산제를 이제 세모요 대전도 접어 폐 세모가 저 숨도와 들에 제단지 시험을 빼면서 순나 접어도 하대 방고 산제 접어 대바이네 방고 나면 빠빠빠빠빠 다 그게 미 지절합이 달러 가서래 정주망보다 장주다 가나 빌리언다 망고 책항라 다삼바 유는지는 손 심절인데 손 사기라 대모도 대바지 선제고 저거 대바 영화래 제가 빼다 망쳐지 빼다 가두라 산나서보다 큰데 이제 엄마한테 딕바 빠고 매만 심전에 심전 세네 라고 망못을 님을 동다치라고 세네 배셔용을 망쳐봐도 밥잖아 근데 간다다 밀어넣어봤자 밀고 왔다 근데 주도 전부 자셔서 딕바 쉬우 사서 샤반 영마레네 샤바 자시면네 तुझसे जागा जाया हमारे तुम साथ है हमारे से कहाँ था दादा संजय सुराया हमारा अब कल खबर दे दिखा मस्जिद चंपे ने दिखा बहुत मैं साथ थे ताशिंगा हमारे ताशिंगा ड्रामा तो जिका ये सोलह बजे काम उधुंगन युंगा वा तरी ट्राई हम तो अदेले पांगो चिक तो पांगो चिक चेतन कर जब मन जाना अंदर चेतन है सासु साइड सीधा चौबे ने सीधा साइड या मासा को चौबे अदेले फिर सुनम बातो सुन समय बता सासु मन थाइबा पापा संजय ये थाइबा यो ना सीधा चौबे दले ये पेन थाइबा संजय में जब सुना चम तेरे तेरे सुना चम बहुत तो 제정 어디서 꼭 버들라 경험에 쓰는 사지 디디부 달러
가서 야 동주다 드니 가서 다 들보도 망보다 동주를 대봐서 망보다 경험에 수는 사죠 어디 뒤를 롱제바 마도 라야 수는 사요 말을 하나지래 하다 뒤지 부서도 슈 지가봐 이네 수는 사도 사 지야 말에 제자 아니 경험에 수는 사고 되고 뒤부터 롱제바 마도 수는 사도 사 지야 말에 제자 밑에 제대 장말로 녀모 도도다 가서 어두고 이제 도들에 제대로 찌아마래 제다 신행에서 찌아마도 야마래 텔라다 셈차미도아 빵야마도 셈차미도아 하다 빵고 오 시선을 거지 말이라 오 이마를 가로 어디 산재를 접어 차지 손은 나가다냐 와봐서도 타이어 장배 빠빠빠빠빠 저 어디 이거 상대주 그만해 수능사가 하네 대를 가져와 대를 이쪽 줘서 어디 대 수능 좀 쉬위도 봐 빵고디 매매서 수능 좀 어디 게자 수능 좀 빠는 거기 유다 좀 $1 billion 가져가네 체들라 디버지에 샤야마레 어디니 가져와 만지에 다야마레 건조 서지 건조 저버지에 보여야마레 삐 저버려 빼면서 저버려 빼서 저버려 나는 신앙에 성납 가마 저라 제자 어디서 상담을 하지나 아다 건조 쳐버려 다시 마다마다에 수수 사정한테 마셔걸어야 쳐버려 선은 참아 장부터 산지를 윤대 야바나 지금도 선은 참 어디서 참아서 연예가 된다 그래서 연예가 숨어 된다 अब तेस्रोमा चाहिँ अवलोकीश्वरको सूत्रमा भनिएको छ बुद्धको अनन्त गुण आकाशरूपी गुण भएको कारणले तपाईले बुद्धलाई त्यस्तो चढाउनु अथवा बुद्धको पूजा गरेमा तपाईले त्यस्तै खालको चाहिँ अनगिन्ती अथवा अनन्त फाइदाहरू हुनेछ जस्तै त्यहाँ भनिएको छ अनगिन्ती अनन्त साह्रै नै धेरै त्यस्तो खालको चाहिँ आफूले पनि त्यस्तो खालको गुणको प्राप्त हुने खालको फाइदा चाहिँ तपाईलाई हुनेछ जस्तै अहिले अमेरिकातिर जस्तै करोडौँ डलरको धनी भए पनि एउटा डलर भए पनि डलर वाला धनी भए पनि एउटा माग्नेले चाहिँ बुद्धलाई चाहिँ पूजा गरेमा त्यस्तो खालको त्यो माग्ने चाहिँ बुद्ध भनेर त्यो करोडौँको डलरवाला भन्दा पनि त्यो माग्ने चाहिँ साह्रै नै एकदमै भाग्यमानी हुनेछ किनकि त्यो माग्नेले चाहिँ त्यस्तो खालको बुद्धको अनगिन्ती पुण्य गुण भएको चाहिँ त्यति नै अनगिन्ती गुण प्राप्त हुने चाहिँ पुण्य चाहिँ सञ्चय गरेको हुन्छ जस्तै अहिले त्यस्तो करोडपतिहरूले चाहिँ मान्छेले झुकाएर प्राणीको हत्या गरेर चाहिँ त्यस्तो करोडौँको चाहिँ डलरहरूको चाहिँ कमाइ गरेर चाहिँ करोडौँ डलरवाला भएर बसेको छ तिनीहरू सबै पहिलो जुनीको चाहिँ सञ्चय गरेको पुण्यको चाहिँ चलायमान गरेर चाहिँ उहाँहरू चाहिँ अहिले त्यस्तो खालको भएछ अब त्यस्तो गरेर त्यस्तो खालको मान्छे चाहिँ अब मरेपछि सिधै तल नरकमा जानेछ त्यसमा कुनै त्यस्तो व्यक्तिलाई चाहिँ कुनै पनि न कुनै देशेना पाप देशेना गर्ने अथवा तुङस्याहरू गर्ने त्यस्तो गर्ने कुनै पनि मौका छैन किनकि त्यस्तो
डलरकै महमा चाहिँ फसेको हुनाले त्यस्तो गर्ने कुनै पनि समय नभएकोले त्यस्तो खालको व्यक्ति चाहिँ मरेपछि सिधै नरकमा पतन हुने गर्छ। त्यसकारण हामीले खानाहरू भोजनहरू गर्दा पनि पहिले चाहिँ बुद्धले चढाएर चाहिँ तपाईले चाहिँ खानुपर्ने हुन्छ। त्यस्तो गरेमा चाहिँ हामीलाई पनि अनगिन्ती फाइदाहरू चाहिँ हुनेछ। अनि त्यस्तो खालको सञ्चय गरेको पुण्यले चाहिँ तपाईँ पनि बुद्धत्व गर्ने हेतुमा अथवा त्यस्तो खालको सञ्चयले चाहिँ तपाईँ पनि बुद्धत्व प्राप्त गर्ने हेतु चाहिँ सञ्चय हुन्छ। त्यो सबै बुद्धत्व प्राप्त गर्नको लागि नै हुनेछ। 스무데사 다 시버디 하고자 상지기 청주산바 매판발데 좋아해 참자모 번데 몰라 참자모 번데 참자모 보문이는 뭐 참자모 번데마 진den바라 진den 파우더 진den의 파우더 이 상지기 샤블라 또왜 아니 몰라 배워 가르쳐서나 깔바 중주 예다 저시 능성을 때문 거야. 상지 샤블라 진딩 파우더 또래 잠시 못 빨대매 아니 진딩 파우더 또래 상지 샤블라 쳐보라 제자 아니 깔바 중주 예 에드 한데 밀린 이온스 까와 중주 예다 저시 아니 내성을 때문 거야. 이것이 산제 송아리. 최장 들어선다 땅한데 님은 땅을 현장이네. 때 가서라 차지 때와이네. 뼈지 부어이네. 양라제 재미지 부어이네. 저와 가래 보내. 가서라 잠어동을 저와 부어이네. 가라마서 거는 저 부어이네. 딱 가래 저와 가래지 부어이나. 참말로 표현들이 어래. 내손라 단사만 뻔되면 나신기 랑라 다 상정어라 저보데 같아진가만 시에 다소아 룽다 드링롱 잠깐만 두고 제자 가서 롱장다 제자 표현이 까와 tum주 제다 tum주 까와 tum주 제다 저시 능성을 때문에 거 작업 랑라 어디 시험을 주고 이 시험을 그래 쳐봐 보아다 차자 그러지 어디서 저번에 어디 좀 시험 거리 쳐봐 간대지 보면도 루지 보이는지 매도 진주도 보이는지 간다 산제 구르도 고아 매네 미고 전에 보고 찍고 지자래 팬도 그래 찍고 지자래 됐는데 표현이 전당에 가서니 시버디 가사지 내손라 다 전선 방세만 빨대만 하시네 내손라 전에 가봐 저 등주 제하다 저시 내손 지가 말이 그래 제가 로 데비시 대하고 도스래 배 미세버 수는 좀 뭐래 난도 다 제나 제나 텐데 수나 전부래 수나 빠도 배 수나 전부 가와사마 어디래 하시는 거래 가와사마이면 시행 거래 야, 되지. 다 주고 다 샤마들 럭빈다. 다 나바들다. 나바데.
다디 다자 돈바세가 더바 남도 체도 남도 섬쟁 체도 아니 장주 섬줄었지 랑기 또 남아서 장주 섬줄었지 아니 가장 담에서도 꿀이 집어담 밀어서 쟁어서 왔다 얘라 쟁어서 왔다 얘라 집어담 그서 거랑 맞지마다 당을 잡아 근데 지마다 남아보다 지마다 당을 잡아 지마다 내 체도 상대기 다나신 까와 투미 그는 가지 잘못해서 소사 하자마자 줄서 까와찐 까와 뻗어만 줄서 안돼 체도 안돼 체도 어다 까와 잘못해서 소바건 안돼 체도 가지 잘못해서 줄좀 안돼 체도 가지 잘못해서 삼대검 되는 시시를 얻으지 되는 손이 좋지 이제도 손이 저 dimita 손이 좋 네 상주 가마토 근데 체도 대단 어다 대까지 대가 안 돌아가지 소소라까지 다 산지 근데 팬 사마로 다자도 마시고도 산지까지 산지가 랑라 심지어 랑다 심지어 탐자 어디까지 미지베까지 어디 심지어 산지까지 상 다자도 마시고도 어다 까지 잡아서 소소 어디 대까지 산지까지 어텔도 총으로 와 된다 하나 되게 와 팬 되게 돼서 산지 숨어라 오자 산지 저 삼지 산지 같은 저랑 된데 그거 해야 돼 산지 다시 담아 시켜도 냐지 그래서 같은 와 네 뒤한테 수술하면들 가도 자월 맞죠 어서 어디서다 뒤한테 파테나 수술하면들 자월 맞죠 야 어디지 주는 것은 다야. 다 잠은야. 어느 산이 동마에 산이 내가 동마 샤드면 나다야. 한다도 주제에 시험하지는 나 봐도 주고요. 아니 삼되고요. 내가 주제 시험에 된이 다바를 쳐셔야 말이. 제가 버를 시험에 주제 시험에 야. 저 되게 하고 시험했다. 알레. 진짜 스스 가와서 근데 가와서 뭐면 징그래. 야, 어디죠? अब चौथोमा चाहिँ बुद्धले मिग्मालाई भन्नुभएको थियो उहाँले चाहिँ बुद्धको चाहिँ पैतालामा चाहिँ चन्द्रको फुल छरेकोले गर्दा चाहिँ उहाँले चाहिँ कल्प 8औं कल्प र 4 करोड जन्म चाहिँ उहाँले चाहिँ नरकमा पतन हुनु नपर्ने त्यस्तो खालको पुण्य चाहिँ प्राप्त गर्नुभएको थियो जस्तै हामीले पनि फुल धूप अथवा ढोक पूजा गर्नाले पनि त्यस्तै खालको त्यस्तै खालको पुण्य चाहिँ हामीले आर्जन गर्न सक्छौं बुद्धको फोटो अथवा बुद्धको आकृतिहरू केही पनि नभए तापनि तपाईले मोप गरेर चढाए पनि त्यस्तै खालको पुण्य चाहिँ सञ्चय हुनेछ हामीले छो गरेर त्यस्तो खालको भाग्यमानी हामीले यदि छो गर्यो भने चाहिँ त्यस्तो भाग्यमानी हुन सक्छौं हामी अब पाँचौंमा चाहिँ बुद्ध हाम्रो लागि चाहिँ बोधिचित्त प्राप्त गरेर चाहिँ उहाँले चाहिँ 3 अनगिन्ती को चाहिँ पुण्य चाहिँ आर्जन गरेर त्यस्तै 3 अनगिन्ती ध्यान गरेर ध्यानको अभ्यास गरेर 3 अनगिन्ती काल चाहिँ उहाँले चाहिँ दानको चाहिँ अभ्यास गरेर शान्तिको अभ्यास गरेर चाहिँ आज हामीले यस्तो खालको चाहिँ धर्म गर्ने मौका मिलेको छ
त्यो चाहिँ सबै बुद्धको कृपाले गर्दा चाहिँ आज हामी त्यस्तो खालको छेउ गर्ने मौका मिलेको छ। त्यस चाहिँ त्यो सबै बुद्धको कृपाले गर्दा हो। उहाँले चाहिँ त्यस्तो तिनै कालमा चाहिँ पुण्य सम्भार ज्ञान सम्भारको चाहिँ उहाँले चाहिँ सम्पन्न गरेर चाहिँ बुद्धत्व प्राप्त गरेर चाहिँ आज हामीलाई यस्तो खालको छेउ गर्ने चाहिँ मौका चाहिँ उहाँको एकमात्र उहाँकै कृपाले मात्रै रहेको छ। त्यस्तै गरी 14औं दलाई लामा त्यस्तै उहाँले गर्दा चाहिँ आज हामी यस्तो खालको धर्म चाहिँ हामीले अभ्यास गर्ने चाहिँ मौका मिलेको छ। त्यो सबै उहाँहरूको कृपाले गरेर चाहिँ आज हामीले यस्तो खालको धर्म को अभ्यास गर्नु पाएको छौँ। र अब केही दिन मात्रै होला, त्यसपछि म पनि छाम बस्नुपर्ने छ। अब जहिले पनि यस्तो धर्म दर्शन गरेर बस्नु मलाई पनि खासै समय छैन।大概今年300给我都能多个人，现在就是老是大白在每年没人都啥子哟，啥西别给这些没得干。一些呢，跟这样。哦呀，这是。